ला रे। मान मान भळा रे जिवाळे मा थोडा। ए केरो काई ले जाईस। ए मान मान भळा रे जिवाळे मा थोडा। ए मान मान भळा रे जिवाळे मा थोडा। मान मान भळा रे जिवाळे मा थोडा। हे तोन याडी मनाव, बाप मनाव, मनाव नगरीरा लोक। मोज मजा खाणो पीणो, आगाऊ पणारो शोक। एन लात मार भळा रे जिवाळे मा थोडा। मान मान भळा रे जिवाळे मा थोडा। हे तोन याडी मनाव, बाप मनाव, मनाव नगरीरा लोक। मोज मजा खाणो पीणो, आगाऊ पणारो शोक। एन लात मार भळा रे। मान मान भळा रे जिवाळे मा थोडा। हो, अब काई वेरो छ, बुडे छोड रे छ, मोट्यार ठपकार रे छ। वाह। वलटो वेरो छ, वलटो। शाबास। बुडे बीमारी थाके छोड रे छ। छोड। दी दन बचेर छ करताणी। वाह। आणि मोट्यार ठपकार रे छ। हमारा ते छोरार बात कूचू तो। वाह। हमारा ते छोरार बात कूचू नी। हकीकत घटना छ। वाह। परबाती 7 वाजताच पिन चलो आरो। वाह। कत? हा। आपणे घर। हा। बापूर दर्शन लेन क लागो। शाबास। परबाती चलो आरो पिनताणी। वाह, वाह। बापू खुर्ची घालन बेटो हेरो। हा। ना आयो। हा। बापू क ला तार पगो पडे। शाबास। ठपकार मला फुल हाकाल मेलो। वाह। सात आठ गिलास खपका मेलो। हा। ओर पगे जागे ठेरी कोनी। वाह, वाह। तो बापू को, बेटा, हा। 7च वाज रे छ क लागो, हा। ये टाइम पी मेलो छी। हा। कंपनी दंडुवे पी तरी, पण दंडुवे तरी पी। वाह, वाह। परबाती ठपकार मेलो छ क लागो। हा। छोड दे नी दारू। हा। जणू काई को मालम छ काई? हा। बापू, हा। टांडरी छोड दी पण दारू छोडू नी। शाबास। काई को? हा। काई को? हा। टांडरी छोड दी पण दारू छोडू नी। शाबास। पण छ कदर? छेनी। कदर छ काई येन? छेनी। पण असे मनक्यान जास्त पुराणो कोनी काय पछ? हा म्हणे। ऊ काई तीन गिलास पितो बी। हा। पण चार गिलास लान परायरो। परायरो। शिल्लक परायरो। शिल्लक। येरवाळी निकळ बेटा। हा, पिसा कोण दो ना? आपणे कंतीच परायरो नी? अरे बाप रे, वा महाराज। कंती परायरो, न मानतो बी, वो शिल्लक परायरो। वा। Fire, direct fire. Fire वेनी महाराज। काई? घायल बी वेनी। काई वच? सुम पड जावच। आखी मिचन दुम वे जाव। रोज रोज पियेप कसे बचत रे हो? कसे बचत? करताणी मानी चाय। हा। जे मनक्या मान गे, हा। ओर लोक चार वाते, चार लोक वाते करस। वय वे जावच। हा। गोडा दुख, कड दुख, उठे जायनी, बेसे जायनी, हा। रातभर नींद आयनी, हा। दारू कसे सावच? हा। जे मनक्या नींद आयनी। नींद आयनी। पण पिलेरो दी गिलास सन सो जावच। सन सो जावच। ओर सारू दारू छ। जत्ताणी दारू रोताणी बिचारो सोवच। हा। दारू उतर गयो, बडबडी।